आज हमने खाती हूँ सौभाग्य के बाद बा देखो दो चार शब्द तो हम कहबे न करब। इस चलते कि बहुत बैठला के बाद हमारे भाई सब खातिर कुछ कहे गावे के मौका मिलल बा। तनिया सा साइड में के माहौल बनाई सब है। देश राज भैया तनिया से है ने आवा का हो गल चुनाव होता का आवा है ना कल से काल बा भैया ठीक बनना काहे इतना बिजी बड़ा हम बानी ना बोतल चला के पूरा गांव खिया दे। मेरा छोटा भाई आर्यन भी आ गया है तो आप सभी आशीर्वाद दीजिएगा। ये हमारू भाई हवन जेकर डिजिटल दुनिया में रुआ सब हमारे फेसबुक देखत होगा। SDR ग्रुप हमार देश राज भाई है काहे ही करता भाई हमारे बाजी तारा सब है लागल। देश राज भैया ए धरती के ऊ लाल जे आज पूरा भोजपुरी के इजा जुटैले बा भैया अगर लेवल बढ़ाई ना दब गइल 2 रुपए बेसी लजरती मत काटा बढ़ावा। एगो लाइन कहब अपना बहन गाती कि चल जाई ससुराल सहजन के साथे पावे महावर लगी मेहंदी हाथे। दशराज भैया कि अरे बन जाए अपना सजन के सजनिया। दशराज भैया हमने की बात से खुश रहे के बाकी हमने के बहुत बड़ा ही काम करता नहीं जाए ना। बहुत सौभाग्यशाली इंसान होला जेकरा घर में एगो बहन होला और बड़ भाई होला कि बन जाए अपना हर सजन के सजनिया तो परदेसी हो जाई प्यारी बहनिया परदेसी हो जाई प्यारी बहनिया परदेसी हो जाई प्यारी बहनिया। चल जाई ससुराल सहजन के साथे पावे महावर लगी मेहंदी हाथे। बन जाई अपना सजन के सजनिया बन जाई अपना सजन के सजनिया परदेसी हो जाई प्यारी बहनिया परदेसी हो जाई प्यारी बहनिया। ए भैया हम सब के हुक्म मौका